नमस्कार, welcome, सत श्री अकाल। की हालचाल? ठीक छै? आइ एखनु बनतै सूखा सत्तू के पराठा। सूखा मतलब की बुझलो, जेकरा में की तेल और घी कोई इस्तेमाल न होते। आ तेल घी जे छै ने, इएह ज्यादे खाय खाय के आदमी से नहीं रहो शरीर के जे छै हालत खराब छै। तेल घी के इस्तेमाल अगर रुकी जाए तो शरीर रो आधो बीमारी नहीं कम हो सके। भाई, खा सादा सपट्टा। तो एक कहावत छै ने, हमरा सनी इलाका में बहुत कहावत बोललो जे रह सीधा सादा, निपतो बाप दादा। ठीक छौ? अब देखियो केना बना रहलो छियै सूखा सत्तू के पराठा। हाय देखो, दू तरह जे सत्तू मसाला छै, ओ तैयार छै। ई एक तरह नहीं छै, दू तरह छै। ओ कहीं जाने छो? एक में सिर्फ नींबू मिलेलो गेलो छै, मिर्च हल्का सा, प्याज, लहसुन आरू धनिया के पत्ता आरू थोड़ा सा अदरक। वहां दोसरो जे छै, ओहिमे अचार के मसाला भी मिललो छै। मसाला, अचार के मसाला तो तोरा नहीं बुझते जो अपनो भागलपुर एरिया में। और सत्तू के पराठा के हमरा आदमी बिहार में अक्सर बोललो जे लिट्टी लिट्टी तो, लेकिन अपनो भागलपुरो के तरफ जे छै, भागलपुर, बांका, ई सब में नाश्ता में लिट्टी ने दही चूड़ा के रहे छै प्रचलन। आ बाकी शाम में सत्तू के पराठा बना के खाए आदत रहे छै। तो हाइट हो जे छौ, एकरा में अचार के मसाला भी मिक्स छै आर साथ में थोड़ा सरसों के तेल भी देलो छै। आ ई जे छौ, ई हमरा वास्ते बनलो छै, तो जेकरा में की तेल मसाला कुछो नहीं छै। यही कारण है दू तरह रो मसाला तैयार हो गेलो छै। आब जे छै कि आटा के गूंधी लेलो जेते आ ओकरो बाद ओकरा में स्टफिंग करी के आ ई जे छौ विशुद्ध एकदम सूखा पराठा रहते। तो चलो, आगू देखाय छियो। सत्तूर मसाला तैयार होइए गेलो छै। ओकरो बाद जे छै, अब आटा गूंदना छै। और आटा गूंधे में से पहले ओकरा में थोड़ा सा चुटकी भर नमक आरू अजवाइन मिला देलो गेलो छै। अब एकरा पानी से गूंधी लेलो जेते, जेना आटा गूंधे छै सब ने। आ आटा एना होना चाहिए जे कि मतलब बर्तन से सट्टे नहीं, ताकि ओकरा में स्टफिंग भरला बाद भरना में आसानी होते, बेले में आसानी होते। ठीक छै? तो है, अब आटा गुधेते। देखो, है आटवा जे छै, वो अब फाइनल स्टेज में गुधा के हो गेलो छै लगभग। थोड़ा सा आरो एकरा गुथना छै। मतलब ओकरा जे छै ने, जितना पिटाई ठुकाई करबो आटा रह, आटा उतने नरम होतो। तो जीवन में भी जे छै ने, हमरा सबके बच्चा में जो जकरा कम मारपीट लागलो नी, वो बच्चा बड़ा बदमाश हो जाइ छै आ बादम में बड़ा परेशानी करे छै। तो वो समस्या नहीं रहा आटा के साथ, थोड़ा थोड़ा बढ़िया से ठोकी पीटी के आ सनलो जेते। आ सना गेले जब बढ़िया से, देखियो ने, एकदम पूरा जितना हल्का फुल्का आटा झलके जानी और सब एकदम क्लियर हो जेते। समझी लगे एकदम आटा बढ़िया से सना गेले। और बाकी तो तोरा सब तो देखो, सब न घर में आटा एनो कोई आदमी छै जे नहीं सनलो होते, सब न सनलो होते। लेकिन एम खास बात यह छै कि एक अलग तरह प्रयोग चलि रहलो छै ने कि देखो, आजकल जीवन एनो हो गेलो छै आदमी रो कि मतलब हर चीज छाकी खाना, हर चीज में तेल, हर चीज में मसाला, तो भरी गेलो। तो सात्विक तरफ, सात्विकता तरफ लौटना बहुत जरूरी है। सादा सफट्टा जब तक नहीं खेबो, तब तक शरीर के जे छै सेहत जे छै, आजकल देखे जो हार्ट अटैक, तऽ फैटी लीवर, तमाम तरह के बीमारी जे छै हर आदमी के जकड़ी होलो छै। डायबिटीज हो जाइ छै 40-45 सालों में। मतलब जीवन रो सब स्वादे ने खत्म भए गेलै। जब जब कहै छै आदमी के बुढ़ारी में बैठी खेबै और तखनी जे छै आदमी के बताबो कि खाने परहेज हो जाइ छै। यही कारण ई जे छै सादा वाला पराठा बना के तैयारी चलि रहलो छै। ठीक छै, आब पराठा बनतै, देखियो। तऽ ई देखी रहुआ लोग, मतलब तोरानी देखो कि एम भरलो जा रहलो छै स्टफिंग। मतलब हो जे सतुआ के मसाला छलै, आ सतुओ के मसाला में हल्का नमक छलै आ आटवो में हल्का नमक छै। तऽ एकदम बढ़िया से ठूसी ठूसी के देखे जो भरी देलकै, ताकि जे छै मतलब खैला के बाद जब पानी पीबो ने सूटी के। तऽ हालांकि हमरा जे छै, हमरा तभी हल्का हल्का खाना छै, तऽ हम हल्के लाइट वाला ही खेबै, लेकिन फिर भी इतना से चली जेतै। तऽ स्टफिंग कंप्लीट हो गेलै, आब ओकरा बेललो जेतै। देखी ले जे छै सूखा सत्तू के पराठा। दरअसल का पराठा कहला से बेसी चाहूँ रोटिए छै। फाइनली जे छै कि सत्तू के पराठा रेडी हो गेलो जे। आ ओकरा एकदम बढ़िया से सेकी लेलो जेते, थोड़ा कुरमुरा हो जाए, बिना तेल के एकदम सूखा छै। आजकल जे छै ने लाइफ स्टाइल में तेल देलो, ओ खाए के जरूरत नहीं छै। एकदम बिना तेल के एकदम स्वादिष्ट लागतो। कोई दू तरह के चटनी, हरा चटनी, लाल चटनी, ककरो मिलाए का। एक ऑलरेडी पहले से यहाँ बनी के धरलो हलो जे दू ठो हो गए। दू ठो का हम खेबै आरू बस आज रेडी हो गए। अब फिर अगला वीडियो में मिलबे नया रेसिपी के साथ। रेसिपी तोरा कहनो लागलो, ई जरूर कमेंट करी के बताइयो। अच्छा लागलो जो वीडियो तो एकरा लाइक करियो, शेयर करियो आ चैनल पर नया छो तो सब्सक्राइब कर लियो आरू बेल रो घंटी भी बजा दियो। एकरा वास्ते हमरो तरफ से अग्रिम धन्यवाद तोरा पहले से। आरू एने हमरो वीडियो देखता रहो और कमेंट करता रहो। हम नया नया रेसिपी लेकर आते रहे। चलो, ओके, बाय बाय।